सांगायै सांगायै सपरिवारायै सपरिवारायै सायुधायै सायुधायै सशक्तिकायै सशक्तिकायै सवाहनायै सवाहनायै मंडप देवता मंडप देवता मंडल देवता मंडल देवता अंग देवता अंग देवता आवरण देवता आवरण देवता क्षेत्र देवता क्षेत्र देवता श्री श्री भाव भावेश्वर भाव भावेश्वर समन्विताय समन्विताय श्री श्री महाकाली महाकाली महालक्ष्मी महालक्ष्मी महासरस्वत्यै महासरस्वत्यै भगवत्यै भगवत्यै दुर्गा दुर्गा देव्यै देव्यै नमः नमः महाहुतिं महाहुतिं समर्पयामि समर्पयामि स्वाहा महाहुत्यै नमः। ॐ घृतं मिमिक्षे घृतमस्य यो निघृते श्रितो घृतमस्य धाम अनुपधमावहमारयदर्गी परापत सोपूर्णा पुनरापद वसने भविकरीरावः एकमो जग्गुं शतक्रतो पूर्णाहुत्यै स्वाहा इदं पूर्णाहुत्यै नमः। पवित्रमसि सततारम्भसोः पवित्रमसि सहस्रधारम् देवसभा सविता पुनर्तुभ्वसोः पवित्रेण शतधारेण सुभवा शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि ॐ गायुकाञ्जमदग्नेः कस्यापस्यरायुकाम् यद्देवे कुजरायुकान् तन्नो अस्तु रायुकाम् चरन्ति श्रेका हस्तानि काङ्गिणः एकागुं सहस्रायो जाने वादन्नवानि तन्मसि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणायां पदे पदे श्रीमन्नारायण नारायण नारायण